भाई लोग आज तारा लोग के हम देखावे वाला बानी मिनी रेफ्रिजरेटर के मतलब कि मिनी फ्रिज के जौन की काफ़ी हद तक अच्छा बा। सिर्फ 95 लीटर के बा और ई काफ़ी हद तक अच्छा बा। 1 स्टार वाला ई ह, लेकिन एकर फीचर अच्छा हमरा लागल और बिल्कुल ही मिनी बा। छोट फैमिली खातिर काफ़ी हद तक ई अच्छा बा। केल्विनेटर के तरफ से आए वाला बा ई और ई एकर 5 साल के वारंटी तहा लोग के देखे के मिल जाई। कंप्रेसर के काफ़ी हद तक अच्छा दोस्त लोग हमरा लागल। चला लो भाई लोग एक स्पेस देखल जी कितना स्पेस बा, कोची कोची रख सकता लोग और गर्मी खातिर ई लाभदायक बा कि ना। छोट फैमिली खातिर तो यकीन मानो लोग मज़ा ही आ जाता। लुक के मामले में भी काफ़ी हद तक अच्छा काम कइल बा और साइज़ भी काफ़ी ज़्यादा छोट बा। जैसे कि तू लोग साइज़ के देखिए सकता लोग कि कितना ज़्यादा छोट बा, मतलब कि बिल्कुल छोट बा भाई। 3 साढ़े 3 फीट के करीब में होई हमरा जहाँ तक लगता। तो एजा देख लो भाई लोग हम एक और खोल तनी और एमे स्पेस देखाओ तनी कि कितना स्पेस हमनी के देखे के मिलता। ई देख लो भाई लोग हमें के खोल देला बानी और एमे तू लोग स्पेस देख लो काफ़ी ज़्यादा मीडियम में स्पेस बा, ना ही कम बा ना ही ज़्यादा बा। मतलब छोट फैमिली खातिर बहुत ही अच्छा बा। एमे देख सको तारा लोग हम छोट छोट बोतल रखले बानी जना से अंदाजा तारा लोग के लाग जाओ कि हाँ स्पेस इमे कितना देला बा। मतलब कि 3 4 गो बोतल एगो रेक में रख सकता तारा लोग, उससे अधिक नहीं लोग रख सकत जैसे कि देखिए सकता तारा लोग। और ऊपर भी देख सकता लोग स्पेस मीडियम में बा, मतलब काफ़ी हद तक अच्छा से बनावे के कोशिश कइल गइल बा। स्पेस देखो लोग भाई लोग कितना स्पेस बा इमे और मज़ा ही आ गइल भाई लोग। और साइड में अगर दूर में देखल जाए तो दूर में भी स्पेस देले बा, तो वो स्पेस काफ़ी ही ज़्यादा कम बा। तो ई बात तू लोग समझ लो कि भाई मतलब छोट फैमिली खातिर ही स्पेशल बनावल बा। एजा देखो लोग भाई लोग कितना अच्छा बा। अंडा वगैरह में रख सकता लोग, काफ़ी हो तो कि अच्छा चीज़ लागल हमरा और मज़ा ही आ गई। और देखो लोग मतलब इमे तू लोग कुछ भी रख सकता लो भाई लोग, तारा लोग के ऊपर बा का रखे चाहता लोग। और बोतल के हटा के देखाओ तनी देखल भाई लोग, ई बोतल नहीं आटत और मीडियम बा, मतलब आट जाई तो बंद ना होई। और एक हटावे के कोशिश करें तो काफ़ी ज़्यादा बाहर निकल जाई तो मज़ा ही नहीं। और इमे आटिए नहीं सकत, निचला में आट जाई लेकिन निचला में हटा के तारा लोग के ना देखो नहीं। लेकिन कोनो दिक्कत नहीं कि भाई देखो लो निचला में चबलो तो बड़ बोतल आटा से तारो लेकिन मज़ा ना आई। साथ में देखो लोग अंदर ही जाता हर लोग के देखे के मिल जाए कि तू लोग कैसन रखे चाहते लोग, मीडियम हाई लो मैक्सिमम जैसन रखे चाहते लोग स्पीड में रख सकता लोग। ये हमरा काफ़ी हद तक अच्छा लगल। और नीचे देख सकता लोग तहा लोग के स्क्रू भी देखे के मिल जाए, चबलो तो लोग कर सकल लोग। तो काफ़ी हद तक अच्छा बा भाई लोग। एक प्राइस बा 12,000 के आसपास में तू लोग एक परचेस बहुत ही आसानी से कर सकता लोग फ्लिपकार्ट से। और कोनो खराब फीचर हमरा ना लगल प्राइस के हिसाब से, मीडियम में बा और बड़ा भी इतने दाम में मिल जाए। लेकिन अगर तू लोग छोटा खोजता लोग तो छोटा काफ़ी हद तक अच्छा बा, 95 लीटर के बा और 1 स्टार बा तो तनी कमी लागल। परंतु प्राइस को हम ठीक ठाक बा, कोनो ज़्यादा हाई नहीं खे आ कोनो कम भी प्राइस एकर नहीं खे। ये बिल्कुल ही मिनी फ्रिज बा। और कहेम कि तू लोग इके परचेस करे चाहता लोग तो कमेंट करके बताओ लोग तहार लोग के ई कितना में मिलो तो सही बा। काहे से एक दाम कम भी करवा के तालो हम ऑफलाइन मार्केट से परचेस करवा सके नहीं। तो जल्दी से कमेंट कर लो, तहार लोग कमेंट हम जरूर ही पढ़े नहीं। देख लो भाई लोग ई वीडियो का हम ज़्यादा लंबा नहीं खींचे चाहत और चाहेम कि वीडियो का ज़्यादा लंबा ना खींचते हुए एजा समाप्त करे। एजा तू लोग देखिए चाहता लोग कि सब कुछ दिले बा और मतलब ठीक बा भाई। साइज देख लोगे बहुत तालो के साइज एक बार दिखा रही वीडियो समाप्त करने से पहले, साइज कितना कम बा और लुक के मामले में भी काफ़ी हद तक अच्छा बा। तो एक खातिर एक लाइक तो बनता। जल्दी से वीडियो के भाई लोग लाइक कर दो लोग और कमेंट करके बताओ लोग ये वीडियो कैसा लगल। तो चलो लो भाई लोग ये वीडियो के एजा करते हैं समाप्त। तो तहा लोग कहे चाहता नहीं बाय बाय दोस्तों, अगला वीडियो में मिलता नहीं तहरा लोग के एगो अगला तरीका। जय हिंद जय भारत।